JK Yadav Films present JK Yadav Films. पिन्हिना कहवन सिंह धोतिया दौरा माथे पर उठाई बान्हिना कहवन सिंह पगड़िया दौरा माथे पर उठाई बीतल जहला रघ के बेरिया दौरा घाटे पहुँचाई बीतल जाला रघ के बेरिया दौरा घाटे पहुँचाई JK Yadav Films. बगिया में बोला तारी चिड़ई चुरुंग हो घरे घर तिवई मचवली हुर दुंग हो बगिया में बोला तारी चिड़ई चुरुंग हो घरे घर तिवई मचवली हुर दुंग हो घटिया पह बजेला बजानवा रौरा देरी जनी लगाई घटिया पह बजेला बजानवा रौआ देरी जनी लगाई बीतल जाता रघ के बेरावा दौरा घाटे पहुँचाई बीतल जाला रघ के बेरिया दौरा माथे पर उठाई JK Yadav Films. सूरज देव से चली हम रचिला गाएम पिया हो में से और रघरौवे से दिवाएम सूरज देव से चली हम रचिला गाएम पिया हो में से और रघरौवे से दिवाएम मानिली दौरा माथे पर उठाई मानिली बिनीता के कहानवा दौरा माथे पर उठाई बीतल जाता रघ के बेरिया दौरा घाटे पहुँचाई बीतल जाला रघ के बेरिया दौरा माथे पर उठाई होई गईले देखी भोर हरिया रौआ देरी जन लगाई JK Yadav Films.